सतलो नरी बाबा जिदिने भगवान को प्रार्थना कली तांकर कुल रक्षा करवा तेणु भगवान जिते बेले संतुष्ट होकर वर प्रदान कर आमे द्वादश भग्नी जन्म नहीं केतेटा द्वादश बोले 200 काहे जे केतेटा बोली मुई द्वादश बोलो तो द्वादश बोले 200 का हां केते से द्वादश बोले 200 हां एकादश बोले केते एकादश बोले 100 है त्रयोदश बोले 300 केन पढ़ी छो मामू नागो ओ केन स्कूलिया पढ़ी छ ए मार काना रे मां मैं गुहाले मैं हागो मैं माथल द्वादश बोले हमें 12टा भग्नी जन्म नहीं ए बाबू काहे हेला लो खाली अंडा 12टा भग्नी जन्म नहीं चले नहीं पाले हां हां तांको नाम नहीं करा दे कह नाम हां ठीक अच्छे कहो श्रद्धा 1 सती 2 ख्याति 4 भानुमती 5 इंदुमती 6 ताराकांति 7 आभा 8 भिन्न प्रभा 9 निशाबाली 10 रुद्राणी 11 विष्णुप्रिया 12 कांता 13 केतेटा 13टा ठीक से बोल नागो ठीक अछि नागो यहाँ दे देखिना मां अच्छा भाई पिंड देखिना भल पड़ जा तो प्रकृति में 12टा भग्नी जन्म लेछि जे तार मध्यरु समस्तंकर साय हेले के जानि छ केलो राधा हेले समस्तंकर साय हां एवं राधांकर पितामाता का करिछन सुंदर देखि करे सतलो गुडे पद्मवन के मंजूषा तैयारी करी के ठेली दी ए बाबू से आज्ञा बोल छ 12टा और मुई बोल छ 13टा हां चार गुटा तोर भौणी के छ दे कह तमे हे कथा जदी कहि तमे तो तू कहि मुई करिए से गजा पैसा 12टा बेला से मोटा दे 13टा नडी बाबा जति मोर आर गुडे भौणी ना सुनबार लागि चाहो छ हां ताहले से होछन अलका मंजरी जे केंद्र प्रमाण अछि बाबू काना जे केंद्र प्रमाण अछि तमर मुडे प्रमाण अछि अति लगे कोई सुना गो ब्रज बिहारी गीतारे प्रमाण अछि कोई तो हटा पटेल छलो केनता का नडी वो कलिलो काना हला जानि छ कान हेला को सुंदर भाबी करी हां पद्मवन के जेते बेले ठेली देइ छ सतलो राधा पद्मवन लागि छ ए ननी बाबा जे इनता दिनटे गुडे सौभाग्यर दिनटे मिली गला हां जे मोर पालित पिता वृषभानु राजा सतलो विष्णुंकर पूजा करबार लागि सही पद्मवन के लागि हां काहे जे जानि छ आनंद सहकारे पालन कले काहे लागि जानि छ जेन माने भी अपुत्रिक थीसन से माने जदी कोनोसी शिशु कन्या की शिशु पुत्रटा के पाई गले बोले तांकर खुशीर सीमा आरो नै रहे जे गुटे कथा ल बहु काहे हेला लो समस्त कहसन राधा पद्मवन रे जन्म नहीं थिले बोली जे गुटे कथा ल बहु हां हां जब वृषभानु राजा के क्या कहला जे राधा के नहीं गिना गोले केनता का आर से पद्मवन रे केते दिन थिले ल बहु हां की कथा टिके कह केनता का सतलो नरी रो वो कलिलो 6 मास पर जनक मोर सखी माता 6 मास पर जनक मोर सखी माता एही थम त्याग कले एही थम त्याग कले एही थम त्याग कले तांकर के रामरा हे मामू मामू गो आत्योरे कांता बोल नाम हे मामू ओरे मामू गो आत्योरे कांता बोल नाम तो नदी 6 मास पर्यंत मोर पालित माता जेकी चंचला देवी मते पालन कले तार बाद तांकर मृत्यु ही गला सतलो जी वृषभानु राजा काना कले जानि छ का कले तांकर जने भाई के की थिले दामोदर नामक जने तांकर भाई थे तांकर पाखे छाड़ी देली एवं मोर अजाईंकर पाखे छाड़ी देकी हां
ଆଉ ଜଣେ ମୋର ମାଙ୍କର ସହିତ ବିବାହ କରିବେ ସତରେ ନନିଲୁ ବାବା ଏନ୍ତା ଯଦି ଆଗେ ଆଗେ ତର୍ଜମା କରି ଜାନମା ରାଧାଙ୍କର ସୁଖ ବଲବାର ଜିନିଷ ନେଇ ଖାଲି ଦୁଃଖ ବଢି ଚାଲିଲା ପ୍ରତ୍ୟେକ ସମୟରେ ରାଧା କଷ୍ଟ ହିଁ ପାଇଛ ନନିଲୁ ବାବା ତେଣୁକରି ନା ହେଲା କେ ପତ୍ର ତଲ୍ୟୁ ହେଲା କାଇଁ ମାମୁ पहले है जीता बोलते रे माँ नहीं हला तो ମାମୁ ଗो ମୋର ବହୁକେ କହିଥିଲି ଗୋଟେ କଥା ପାସରି ଦେଲ ନା କାହା ବলଛି କା ବଲଥିଲ ନାଲୋ କା ହେଲା যে তোমার বৃষভানু পিতাকে কিয়া খবর দেলা যায় কিনা হে পদ্মমনু তোমাকে আনলেলো আর পদ্মমনরে কেতে দিন ছিল কিয়া তোমাকে চুকি থিলা পদ্ম মানে রাধা কেতে দিন থিলে কিয়ে যোগী থিলা কিয়ে যুগি থিলা আর কিয়ে যাই কিনা খবর দিছিলা যে বৃষভানু রাজা তোমাকে আনি থিলেলো না লো ভোগ্যান রাধা পদ্ম মানে গোটে কীট সদৃশ হইকি ଥିଲେ कागो তো তাକୁ যুগবা কিয়ে যুগবা কিয়ে ହଁ যে হলা নেই যুগি থিবা ননিল বাবা শুনতা গো মোর নাম কথাটা পতেছে না গো মামু মামু শুনতা গো মোর নাম মুই তো পদ্ম বনরু জনা মামা শুনতা গো মোর নাম শুনতা গো মোর নাম শুনতা গো মোর নাম তো পদ্ম বনরু জনা মামা শুনতা গো মোর নাম আমনরে কহিলে কারণ যে রাধা পদ্ম মানে থিবার খবরটা কিয়ে দে কিয়ে দেলা নাই কা আম কপটে নারদ পারতা যে দেলে বৃষভানু জানে গলে কপটে নারদ পারতা যে দেলে বৃষভানু জানে গলে আনন্দ মোহর তো রাজ মাতা মোরে মর পাইলে আগ মাম রাধা পদ্ম বনে 16 দিন রহিতে 16 दिन হই होय হেলে যোগী থিলা কি ये আত্মা ভাব পুরুষ বলি জড়ে ব্যক্তি রাধাঙ্কু যোগী থিলা সতেলো আজ্ঞাঙ্ক চলা পথরে সদা সর্বদা পুষ্পবৃষ্টি উপর আনন্দে কবা হরি বল আমার সপরিবার সুখ শান্তিরে বসবাস করেন বল আনন্দে কবা হরি বল ননিলু বাবা ননি আর সেই দিন মই রাধা নাম পাই সেই দিন মই রাধা নাম পাই রাধা নাম পাই মামু গো মই তো সুখে কটাইলি দিন নাম সুরতা গো মোর নাম পদ্ম বনরু জনা মামা শুনতা গো মোর নাম ননিলু বাবা ইহাতে হেলা কা মামু গো ইহাতে হেলা কাই গো পিনা फिर भी नहीं हला लगा लगला যে না না বাহু কাই হেলালো ইনা খালি জ্ঞান ধ্যান বুঝাউতিলা কানা হেলা কাণ হেবা বলে হই होय तो देखलो না গো ইনা খালি জ্ঞান ধ্যান বুঝাউতিলা কানা হবা জ্ঞান ধ্যান তমকে পিতা লাগুছে পুরা পিতা লাগু খাও পিতা পড়হ পিতা তেবে হি হব জগৎ পতিত সতেলো ননিলু বাবা
পিতা পিতা লাগছি হ্যাঁ কিন্তু তার মহত্ব বুঝতে পড়ছে কিরমি করে নে শোনা হয় হয় হয়, ঠিক কହୁছে মোর ভাঞ্জি এ মা খাই বুঝি কিরমি উপকার কাଣା ଆଉ ଅପକାର କାଣା ଜାଣବାକେ ପଡବ সাথে କାଣା ବୋଲୁଛ এ বাবু ଆହା आपका कहना जे मते बिल्कुल बिल्कुल भने लावा କାଣା मते भने लावा ନା ଲୋ ଠକୁଛ କାହିଁକି ତମକେ ତ ଭଲ ନାଇଁ ଲାଗୁଥି ଜୋର ହେଉଥି ଯେ ନେକ୍ସଟ ପ୍ରୋଗ୍ରାମ ରେ ତମେ ଯୋ ଘରେ ବସବଲ ବନିକି ତମକେ କହା ହେଲା क्या କି କାଣା ତମକେ ଭଲ ନାଇଁ ଲାଗବା चला बाबू ତମର ଦେହ ବି ତ ତାତି ନାଇଁ ହେବା मामो गो मोर बहुत केता बड़ा मते घर बसाई दो जो कहत এ মা কহতো কেনতা লাগুছে যে केता बड़ा हला मते काम करो छ गो मामू हे जमुना नु मानबे बे मन ओटा पच এ বসতে রে ସତ୍ୟ ମାମୁ পুরা পাতি গলা নগো ଏତାକେ ଯେନ୍ତାକେ ସତ୍ୟ ଲୋକ କହିବେ ସତ୍ୟ ଯଦି କାମ କରୁଥିତି ବୋଲେ କେନ୍ତା ନାଇଁ କହିବେ ଏ ନନି କାହା ଯେତେ ଗର୍ବ କରୁଛ ए बाबू ସଭାରେ କାହିଁ ଯେ ଠକୁଛ मुई बिया हनिलो କାଣା ई पिला के न ना गो टावरी तो कुछ नहीं गो ବିହା ହବ ना ଯେନ୍ ଝିଅ ମାନେ ବି ସୃଷ୍ଟିରେ ଯେନ୍ ମାନେ ବାହା ସାହା ହେବାକେ ଯାଇସନ୍ हां ସେମାନେ ମା ଘରେ କେତେ କାମ ଶିଖସନ୍ ତାପରେ ଯାଇକି ବାହା ସାହା ହେଇକି ଯାଇସନ୍ ए बाबू ତମେ କାଣା ଜାଣିଛ ଯେ ମୋଲ ବୋଲୁଛ আরে ছড়ে ना गो मामू माँ घरे आर अलगा काम बोला करो है काम तो ना गो କାଣା है काम तो सीखी के ना दिमी ମା ଘରେ ଯେତିକି କାମ କରବ ଶାଶୁ ଘରେ ବି ହେତିକି କାମ କରବ बतानु आर गुटे गुटे अच्छा करी କାଣା କରବ ए बहू କାଇଁ ହେଲା ଲିयो भात रांधी जानी छे तू रांधी जानी छे हाँ। भात भी जानी छे हाँ। लोटा बाछी जानी छे आर गुटे काम भी जानी छे ना ଏ କେନାଲ ଏରିଆ ଆସିଲେ କେନ୍ତା ହବ ଜାଣିଛ ତ? ए बहू ହଁ? लाइन मारी भी जानी छे କାଣା ବୋଲ କାଣା ବୋଲ ନା এ পাহো এটা মানে কাম কথা কହୁছু কারে মা যেন কাম ননিল এ বনি হিমর স্বরূপ বনিল লবঙ্গ লতা হিমর কেলাই বনিল গজা মুকুতা আমি পলাও छे धरी करी বই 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 লুগা जा पला मा नहीं लेनो आ नहीं हो पाहो न जाओ पला मानो मार बाबार बियाह नहीं करनो ए नुनी काई जे हमका उत्पाद हेसो ए बावरी हे गला न रे मा हाता के हॉस्पिटल के नियो न आगो जाओ पला मा जाओ ए काला हे गला न बारी आज्ञा ए नुनी कलिलो संक्रांतिर तात्पर्य काना सतेलो संक्रांति के केन माने पालन करसो